कभी ऐसा हुआ कि दिल बेवजह घबराने लगे, रात को नींद ना आए या दिल में कोई अनजाना खौफ बैठ जाए, बेवजह वसवसे आए। ऐसे में मेरे लिए एक आयत ढाल बन जाती है, वो आयत जो सूरह बकरा की रूह कहलाती है, जिसे पढ़ने से खौफ निकल जाता है और फिक्रें हल्की हो जाती है। क्या आप जानते हैं वो कौन सी खास आयत है? वो आयत जिसे बहुत से अलकाब भी दिए गए, जिसे रूह सूरह बकरा भी कहा गया, जिसे आयत तौहीद भी कहा गया, जिसे आयत हिफाजत भी कहा गया और जिसे आयत आजम यानी कुरान की अजीम तरीन आयत भी कहा गया। तो ये जानने के लिए वीडियो को आखिर तक देखें कि आप सूरह बकरा में कौन सी ऐसी प्यारी सी आयत पढ़ते हैं जो एक आयत पढ़ने से आपकी मुकम्मल हिफाजत हो जाती है, दिल में अनजाना खौफ बैठ जाए। तो ऐसे लम्हों में आपको क्या करना चाहिए, मैं आपको बताती हूँ कि ऐसे लम्हों में मेरे लिए एक आयत ढाल बन जाती है, एक ऐसी आयत जिसे पढ़ने से दिल हल्का हो जाता है, फिक्रें दूर हो जाती हैं और दिल एक अजीब सुकून महसूस करता है। अब आप सोचेंगे कि क्या वाकई ऐसी भी कोई आयत हो सकती है? तो आज मैं आपको वो राज बताने जा रही हूँ जो सूरह बकरा की एक खास आयत है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आई होप आप सब खैरियत से होंगे। आज मैं आपसे दिल की एक बात शेयर करना चाहती हूँ, क्योंकि हम सब की जिंदगी में ऐसे लम्हे आते हैं जब दिल बेचैन हो जाता है और सुकून की तलाश होती है। तो सबसे पहले मेरी अल्लाह ताला से दुआ है कि वो आप सब के दिलों को सुकून अता फरमाए, आपके घरों में अमन और राहत नाजिल करे, हर खौफ, हर परेशानी और हर बेचैनी से आपकी हिफाजत फरमाए और हमें हमेशा अपने जिक्र के साथ जोड़े रखे, आमीन। तो आज मैं आपसे सूरह बकरा की एक ऐसी खास आयत के बारे में बात करना चाहती हूँ जिसे कुरान की अजीम तरीन आयत कहा गया है। ये वो आयत है जिसे सूरह बकरा की रूह कहा जाता है, जिसे आयत तौहीद भी कहा गया, आयत हिफाजत भी कहा गया और आयत आजम भी कहा गया। इस आयत में अल्लाह ताला की अजमत, कुदरत और हिफाजत का एक ऐसा मुकम्मल बयान है कि जब इंसान इसे पढ़ता है तो दिल की घबराहट कम हो जाती है, खौफ निकल जाता है और दिल को सुकून मिल जाता है और सारी फिक्रें जाती रहती हैं। यही वो आयत है जिसे हम आयतुल कुर्सी कहते हैं। मैंने अपनी जिंदगी में महसूस किया है कि जब भी दिल परेशान होता है मैं आयतुल कुर्सी पढ़ती हूँ। जैसे ही मैं पढ़ती हूँ दिल में अजीब सा सुकून आ जाता है। इससे लगता है जैसे मेरा अल्लाह मेरे साथ है, बिल्कुल मेरे करीब। क्योंकि आयतुल कुर्सी हमें बताती है कि अल्लाह ही हकीकी मालिक है, वो ना सोता है ना ऊँगता है, जमीन और आसमान की हर चीज उसी की है और जो भी हिफाजत है वो उसी के हाथ में है। जब मैं ये पढ़ती हूँ तो मुझे एहसास होता है कि मैं अकेली नहीं, मेरा अल्लाह मेरे साथ है। कई बार जब घर में बेसुकूनी महसूस होती है या दिल में डर बैठ जाता है, मैं वजू करती हूँ और आयतुल कुर्सी पढ़ती हूँ और अपने घर, अपने बच्चों और खुद पर दम करती हूँ। वाकई दिल मुतमईन हो जाता है। हमेशा याद रखें, जब हम अल्लाह को याद करते हैं तो अल्लाह हमें तन्हा नहीं छोड़ता और आयतुल कुर्सी सिर्फ अल्फाज नहीं, ये अल्लाह की हिफाजत का वादा है। तो जब भी दिल घबराए आयतुल कुर्सी पढ़ें और कहें मेरा अल्लाह मेरे साथ है, क्योंकि आप जो पढ़ते हैं वो कोई मामूली बात नहीं होती। अल्लाह पाक की कोई आयत मामूली हो ही नहीं सकती, लेकिन ये जो आयत है ये सारी आयतों की बादशाह आयत है। और आयतुल कुर्सी को इसलिए सूरह बकरा की रूह कहा जाता है क्योंकि इसमें अल्लाह की अजमत, कुदरत और हिफाजत का कामिल बयान है। और जब ये पढ़ें तो दिल में ये यकीन रखें कि अल्लाह खुद मेरी हिफाजत कर रहा होता है। आयतुल कुर्सी को कुछ मशहूर अलकाब दिए गए हैं। सबसे पहले आयतुल कुर्सी, ये इस आयत का सबसे मारूफ नाम है क्योंकि इसमें अल कुर्सी का लफ्ज आया है। नंबर 2, आजम आयत, यानी कुरान की सबसे अजीम आयत। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि कुरान की सबसे अजीम आयत आयतुल कुर्सी है, इसीलिए इसे ये लक़ब दिया गया। नंबर 3, सूरह बकरा की रूह। लोग इसे मोहब्बत और अजमत के तौर पर कहते हैं कि ये सूरह बकरा की रूह है क्योंकि इसमें अल्लाह की तौहीद, कुदरत और हिफाजत का मुकम्मल बयान है। नंबर 4, आयत हिफाजत, यानी प्रोटेक्शन की आयत। इसे ये लक़ब इसलिए मिला क्योंकि इसे पढ़ने वाला अल्लाह की हिफाजत में आ जाता है, शैतान करीब नहीं आता। घर, जान और औलाद की हिफाजत का जरिया समझी जाती है। नंबर 5, आयत तौहीद, क्योंकि इस आयत में अल्लाह की वहदानियत और सिफात कामला सबसे खूबसूरत अंदाज में बयान हुई है। देखिए, आयतुल कुर्सी में अल्लाह की अजमत, कुदरत और हिफाजत का ऐसा कामिल बयान है कि दिल खुद ब खुद मुतमईन हो जाता है। जब मैं ये आयत पढ़ती हूँ तो महसूस होता है कि मेरा अल्लाह मेरे बिल्कुल साथ है। चलिए मैं आपको बताती हूँ कि आयतुल कुर्सी की खास बातें कौन सी हैं, ये क्यों कुरान की अजीम आयत कही गई। इस आयत में अल्लाह की वहदानियत और अजमत का मुकम्मल बयान है। अल्लाह सब का मालिक है, हर चीज उसी की है, वो ना सोता है ना ऊँगता है, यानी हर लम्हा दुनिया के मामलात पर मुकम्मल निगाह रखता है। नंबर 2 पर, जमीन और आसमान की हर चीज उसी के कब्जे में। इस आयत में बताया गया कि जमीन और आसमान की सब चीजें अल्लाह की मिल्कियत है, कोई भी उसकी इजाजत के बगैर कुछ नहीं कर सकता।
ہم جو سمجھتے ہیں اس نے یہ کر دیا، اس نے وہ کر دیا، کوئی کچھ بھی نہیں کر سکتا اگر اللہ کی اس میں رضا نہ ہو، اس کی حکمت نہ ہو۔ اور جن پر تلخیاں آتی ہیں، آزمائشیں آتی ہیں، یہ بھی اللہ کی طرف سے حکمت ہوتی ہے، اسی کے راز ہوتے ہیں۔ اور مومن کو یہی یقین رکھنا چاہیے کہ جو کچھ ہمارے ساتھ ہوتا ہے اسی میں اللہ کی طرف سے خیر ہی ہوتی ہے۔ تو نمبر 3 پر حفاظت اور سکون۔ آیت الکرسی پڑھنے والے کو اللہ کی حفاظت حاصل ہوتی ہے، شیطان قریب نہیں آتا، دل میں خوف اور فکریں دور ہو جاتی ہیں۔ یہی وجہ ہے کہ اسے آیت حفاظت کہا جاتا ہے۔ 4 روح سورہ بقرہ، یعنی علماء نے کہا ہے کہ یہ آیت سورہ بقرہ کی روح ہے، کیونکہ اس میں اللہ کی کامل صفات اور حفاظت کا جامع بیان ہے۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ سب سے عظیم آیت ہے، یہ پڑھنے والے کو ایمان، سکون اور اللہ کے قریب لے جاتی ہے۔ تو جب بھی فکر آئے، کوئی پریشانی ہو، کوئی خوف ہو، تو آیت الکرسی صرف الفاظ نہیں، یہ اللہ کی کامل توحید، قدرت، حفاظت اور سکون کی آیت ہے۔ جو اسے پڑھتا ہے وہ دل کی گھبراہٹ، خوف اور فکریں چھوڑ دیتا ہے اور دل مطمئن ہو جاتا ہے۔ دیکھیں اس آیت میں اللہ پاک کیا فرماتا ہے، مکمل طور پر اسے سمجھیں۔ سب سے پہلے اس میں اللہ پاک ہمیں بتاتا ہے کہ اللہ وہ ہے جس کے سوا کوئی معبود نہیں، عبادت کے لائق صرف اللہ ہے، اس کے سوا کوئی نہیں۔ وہ زندہ ہے، سب کو تھامنے والا ہے، یعنی اللہ ہمیشہ سے زندہ ہے اور ہر چیز اسی کے سہارے قائم ہے۔ اسے نہ اونگ آتی ہے نہ نیند، اللہ کبھی غافل نہیں ہوتا، ہر لمحہ ہماری خبر رکھتا ہے۔ زمین اور آسمانوں میں جو کچھ ہے سب اسی کا ہے، ہماری جان، مال، اولاد سب اللہ کی ملکیت ہیں۔ کون ہے جو اس کی اجازت کے بغیر سفارش کرے، یعنی کوئی بھی اللہ کی اجازت کے بغیر کچھ نہیں کر سکتا۔ وہ جانتا ہے جو ان کے سامنے ہے اور جو ان کے پیچھے ہے، یعنی ہمارا حال، ماضی اور مستقبل سب اللہ کے علم میں ہے، اور وہ اس کے علم میں سے کچھ نہیں جان سکتے مگر جتنا وہ چاہے۔ یہاں پر اللہ پاک ہمیں بتا رہا ہے کہ انسان کا علم محدود ہے، اصل علم صرف اللہ کے پاس ہے۔ اور پھر اللہ پاک بتاتا ہے کہ اس کی کرسی، یعنی اللہ پاک کی کرسی آسمانوں اور زمین پر محیط ہے، یعنی اللہ کی قدرت پوری کائنات پر چھائی ہوئی ہے اور ان کی حفاظت اسے تھکاتی نہیں، یعنی پوری کائنات کی حفاظت اللہ کے لیے بالکل آسان ہے۔ اور آخر میں اللہ پاک فرماتا ہے اور وہی بلند مرتبہ، عظمت والا ہے، یعنی اللہ سب سے بلند اور سب سے عظیم ہے۔ جب ہم آیت الکرسی پڑھتے ہیں تو ہمیں یہ یقین دلاتی ہے کہ میرا اللہ ہر وقت زندہ، باخبر اور ہر وقت حفاظت کرنے والا ہے۔ کوئی کچھ بھی نہیں بگاڑ سکتا کسی کا، جب تک اللہ نہ چاہے کسی کو کچھ نظر نہیں آ سکتا، کسی کے علم میں کچھ آ ہی نہیں سکتا جب تک اللہ نہ چاہے، یعنی جب وہ آپ کی حفاظت کرتا ہے تو کوئی آپ تک پہنچ نہیں سکتا، کوئی کتنا بھی بڑا دشمن ہی کیوں نہ ہو۔ آخر میں بس اتنا ہی کہنا چاہوں گی کہ جب دل گھبرائے، فکریں حد سے بڑھ جائیں، کوئی زیادہ وظائف نہ کریں، مکمل سورہ بقرہ نہیں پڑھ سکتے تو صرف اس ایک آیت کو پڑھیں اور دل میں یقین رکھیں، اور پھر یقین جانے اسی حفاظت ہو جاتی ہے کہ آپ بڑے بڑے وظائف بھی کریں اور یقین نہ ہو تو وہ اثر نہیں کرتے۔ تو میری پیاری بہنوں اور بھائیوں، لوگوں کے سہارے نہیں، اللہ کے کلام کے سہارے جئیں۔ آیت الکرسی ہمیں یاد دلاتی ہے کہ ہم اکیلے نہیں ہیں، ہمارا اللہ ہر لمحہ زندہ ہے، باخبر ہے اور ہماری حفاظت کرنے والا ہے۔ اور آخر میں آپ سب سے اتنی گزارش کروں گی، اگر یہ بات آپ کے دل کو لگی ہو تو ویڈیو کو لائک کریں، اور چینل پر نئے ہیں تو چینل کو سبسکرائب کریں، تاکہ اس طرح کی سادہ الفاظ میں آپ کو قرآن کی تفسیر اور تشریح ملتی رہے، اور ہم ساتھ مل کر اللہ کے کلام سے جڑتے رہیں۔ اپنا خیال رکھیں اور خود سے یہ جملہ ضرور کہیں، میرا اللہ میرے ساتھ ہے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔